चलो कौच चाउल ता ऊपर दे देलु चाउल एठी लगे देलु एठी चाउल जोटी चंदन लगे जो हेड लगा चाउल तोर कान मुंडरे पके दे ता चाउल आ फुलटे दे दे कान रे दीप बुले दे ए थालटा को धरिकी बुले दउनु थालटा को खाली थालटा को धरिकी बुले थालटा को नानु अनौनु थालटा को धरिकी बुले दे एडी मामा देखे देखे मजे थालटा को धरिकी बुले दो देखी चंदन सिंदूर लगे जालानी आ राखी बांधे हो राखी बांधे हो राखी बांधे हो राखी बांधे हो राखी बांधे देखा हाथ देखा ताको भागी भाई हाथ देखला राखी बांधिलु उल्लो डाला लो उल्लो डाला हां हेला मो मांदे बंदे बाकी बंदे इबने प्रथम थर बे बने जोदे राजा बंदे ते बंदे गोड़ देखा तलगु तलबो गोड़ मुंडिया मारदेलु भाई की मुंडिया मार दे आंठू पकेगी आ मुंडिया मार दे मन न सुना पिला आ मिठा खुआई दे मिठा खुआई दे ताको मिठाटा देलु मिठाटा दे रसगोल्ला खुआई दे काली से कहिछि पैसा दबो ने एठी रसगोल्ला खुआई दे ताको ने ना कुरकुरी खाइबो तते पैसा दबो से तते पैसा दबो ताको पैसा मागी साडुरी खाली कांदुची मसिकी अरे मिठा खुआउनु आई जेल मिठा खुआउनु मिठा आनिजिल ए मिठा खुआइबनु मिठा गोटे रसगोल्ला तोर गोटे रसगोल्ला भाई गोटे रसगोल्ला तते से पैसा दबो पैसा दे लगु ए एडी पैसा नहीं तक पैसा दबो ले निजे पैसा एमिदी हाथ को दियो ना एमिदी ए दे भाई की देलु बा हाथ को दबो तोर का पैसा दे राखी बांधिली हाँ ताक मिठाटे खुआई देलु मो झर तो पैसा देलानी मिठाटे खुआई दो मो झियो को मुंडिया मारी दे ताकू भाई की मुंडिया मार देलु भाई की मुंडिया मार दे सब धोइला खाली मुंडियाटा मार दे भाई की मुंडिया मार दो न पैसा ना दे दे आउरी देबी पैसा आउरी दो पैसा कहिछि आउरी दो पैसा आ मुंडिया मार दे आउरी पैसा दो इना मुंडिया मार दे सकाळ जो कहला राखी बांधियो हला राखी बांधे जाइलु